कैसे, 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 कैसे? चूंकि सब अरे संगवारी हो, डिग्गी मिक्सचर रखे रहे, तो ये खा ली। एक पाकिट ला पूरा राइट कर दी, एक पाकिट उधर गए, फिर हम निकलते हैं, घर, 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 घर। हाँ। चलो। चलो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आशा करत हन संगवारी हो, आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो संगवारी हो, हमन कुछ खरीदे बर आए हन। अभी हमन आगे संगवारी, और देख मोर साथ कोन है, मोर वाइफ। तो हमन आए हन संगवारी हो बेल्ला, ये देख ला, बेल्ला कबीर चौक में है। फिर अपन साइड में हवय सोनी ज्वेलर्स। हमन कुछ ले बर आए हन संगवारी हो यहाँ। तो अभी आज हरे संगवारी हो कुछ खास दिन, ओकर लिए ले बर आए हन। संगवारी हो, आप वीडियो में बने रहा, आप मन ला पता चली का ले बर आए हन और काकर बर ले बर आए हन। तो चलो संगवारी हो, वीडियो में बने रहा, थोड़ा देर में आप मन से मिलथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, हम पहुंची नीचे देखो ज्वेलर्स की दुकान में तरफ, पीछे कैमरा से दिखात हूँ संगवारी हो, आप मन ला समझ में आही और दिख मस्त। ये देखो, ये देखो संगवारी हो। ये कांचे कांच में एकदम नहीं दिखत हे होही, या आप दिखत होही। ये ले। त हमन सोनार दुकान में हन अउ कुछ लेवत हन, एकर देख ला सोना के। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहा, मिलथन थोड़ा देर में। संगवारी हो, तो मैं हा अभी कुछ लेने के लिए आया था। यहाँ पर देखो, ये ले चुका हूँ अपना बलून है, मिक्सचर है, नाश्ता पैकेट है, हो गया। फिर अपना बाकी हो गया संगवारी हो केक, बर्थडे बेबी के लिए केक, तो केक जरूरी है ना संगवारी हो, तो मैं चलूँगा फिर केक लेने के लिए। बाकी ये अपना बेल्ला का सेंटर है, यहाँ सभी सामान मिल जाता संगवारी हो, जो मैं ले चुका हूँ, जो मेरे ज़रूरत के हिसाब से था वो। अब मैं चलता हूँ फिर केक लेने के लिए संगवारी हो, तो आप मन बने रहा वीडियो में कंटिन्यू। मिलथन थोड़े से, छोटे से ब्रेक के बाद। संगवारी हो, हमन आगे देख ला बीकानेर स्वीट्स में। तो संगवारी हो, मेन चीज बचती है हमर केक, तो ओकर लिए हमन आहन केक लेने के लिए। चलो संगवारी हो, अंदर जाथन और देखथन का का केक है, कौन से कलर में, कौन से फ्लेवर में है ओला। तो आप मन ला देखात हन संगवारी हो फिर। ये वाला अच्छा दिखत है। हाँ। और वो ब्लू वाली। ये वाला अच्छा दिखत है। ये देखो संगवारी हो, कैसे कैसे केक है तेला। तो भैया के ऑप्शन में कुछ नहीं संगवारी हो, जो अउ केक नहीं है, बस ओतके बस हवय, बाकी खत्म हो गया हाथ है। ऑप्शन में एक ठो दुकान है, वहाँ देख लेते हैं, अगर मिल गए तो सही, नहीं मिले तो फिर यही हाथ लेबो। का करबो, कैसनो भी काम चलाना है, काम नहीं भैया, सेलिब्रेट करना है ना जी। ये मोर मुसवा ना बाबू। तो चलो संगवारी हो, हमन ओती ले देख के आथन, अउ अच्छा मिल गए तो ले भी वो, लेबोन घलो ना जी। तो तुमन वीडियो में कंटिन्यू बने रहा और वॉच करते रहा। मिलथन छोटे से इतनी बड़ ब्रेक के बाद। संगवारी हो, हमन ला ऑप्शन में एक ठो दुकान मिल गई। ये देखो, पूरा केक के दुकान है। ये दे, अब पूरा ऐसे नहीं दिखा तो संगवारी हो, आप मन ला लाइटिंग लाइटिंग तीर से लग के दिखात हूँ। ये देखो, कैसे कैसे बोला जी? 200, 250, 350। हाँ, हाँ, ठीक है ना। तो संगवारी हो, देख ला। तो संगवारी हो, एक आध ला परचेस करथन और निकालथन और देखथन। देखो संगवारी हो, केक मन ला ये दे। तो संगवारी हो, अभी हमन बेल्ला में, अउ शाम हो गए संगवारी हो, के बज गए 5:30 हो गए संगवारी हो। घर भी जाना है, तैयारी भी करना है, सेलिब्रेशन भी करना है। एकदम टाइम हो गया। देखो मोर शॉपिंग में कितना सारा ले, बहुत सारा सामान है संगवारी, अभी और बचे हवय। तो चलो देखथन कैसे कैसे होथे, और कितना समय बर्थडे सेलिब्रेशन करना तेला तैयारी वगैरह बहुत टाइम हो जाही लगथे। और चलो फिर बने रहो ब्लॉग में, वीडियो में मजा भी संगवारी हो, आगे मिलथन। संगवारी हो, खरीदारी करत करत हमन लेट हो गए, लगभग अभी 6 बज गए संगवारी हो, 2 मिनट टाइम है बस। ये तरफ मम्मी से, ये तरफ भैया, दू ठन भाभी, एक ठन लइका, ये दे। और हमन मन के शॉपिंग हो गए संगवारी हो, ऐसे एकर दोनों अच्छा लग हो गए। एक ठन दुखी खबर है संगवारी हो, डिग्गी मिक्सचर रखे रहे भैया खा दी, एक पाकिट ला पूरा राइट कर दी, एक पाकिट बस बच गए है। और हमन के काम के बेरा हो गया, अब घर जाबो संगवारी हो, बहुत सारा काम भी है घर में ना जी, खाना वाना बनाना, सजाना उजाना बहुत सारा है। तो चला संगवारी हो, वीडियो में कंटिन्यू बने रहा और फिर हमन निकलथन घर, घर, घर। चलो, लेट बोल दी। चलो। चलो। संगवारी हो, ठंडा के बेरा हो गया, मैं पहले से स्वेटर पहन ले रहे हूँ। और संगवारी हो, मैं ह बना काटे के चालू कर दूँ पनीर। पहले पनीर से पहले देख मोर टेंगना बेटा ला, एती देख, बलून पूरा फुलाए के तैयारी चला संगवारी हो। और देख, ओती बर पूरा बलूने बलून है वहाँ दे, खटिया के नीचे में वहाँ दे। ये आए बोल दे रे। ए, देखा संगवारी हो, इनकर मन के मस्ती ला। हाँ बेटा, हंसिया, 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 धर। देख, ए तरफ संगवारी हो, मैं पनीर काटत हूँ, ये दे। पनीर काटत हूँ संगवारी हो। तो चलो संगवारी हो, ये तो अपन बलून फूलिए, ओकर बाद डेकोरेशन चालू कर देबो। एती बर सब्जी बनाएंगे, पूड़ी तो बन चुका है संगवारी हो बहुत जल्दी, बस अपन सब्जी बचा है। और चावल भी बन गया है संगवारी हो, बस पनीर बस बनाना है। तो चलो संगवारी हो, आप मन ब्लॉग में बने रहा, तब तक मिलते हैं थोड़ा देर के बाद। Thank you, धन्यवाद। हाँ। संगवारी हो, हमर डेकोरेशन के चालू हो गए, बहुत टाइम हो गए, करत करत टाइम हो गए 8 बजे संगवारी हो। 8 बज के 2 मिनट। देखात हूँ संगवारी हो, का डेकोरेट करेन तेला। ये बलून है संगवारी हो, अभी भी चलते हवय। अरे सर, देख रहे थे। देखथस मोर ब्लॉग ला का तो हस। ते हमार बहिनी देखथे बिचारी। सोमू। दिन भर घूमे हो। और भाभी के लिए मैं बोला था। हाँ। हाँ, तो एक घंटा में। बड़े बड़े रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो। हाँ। ये सबसे बड़े तो। आओ। बोलो बाबा घासीदास की, सत्य राम की। जय। आराती होथे सत्यानाम पुरस के, विनाशी वो विज्ञाता। हो आराती होथे सत्यानाम पुरस के, विनाशी वो विज्ञाता। जा बेटा, जा। सारे पुरस के, विनाशी वो विचार।